सासू जी, थे यो नीमड़ो क्यों वटाओ रिया, कोई करो? बीनणी, खील वेग्यो है, जको खील माथे लगाणो है। थारे व्यो खील, कठे लगाणो? वा वटेन मैं पो लगाऊं। अरे बीनणी, खील अबखी जगह माथे व्योड़ो, मैं अपना आप लगाऊं, तू वटेन दे दे मने। बीनणी, मैं थने कोई कहती, अबके तो थारे नी भतीजा रो डोईटण राख्यो नी, ढूंढ है नी होळी माथे। हाँ, राख्यो नी। पछे ढूंढ में कोई लेगणो, पक्का लेगणा नी, विचार कीधो के नी कीधो? सासू जी, मैं तो बेटा ने कियो, मैं कियो भुआ हूँ पक्का तो लेगणा पड़ी, जो केवे के नी, अबे तो होना चांदी रो भाव ही घणो वधियोड़ो है, जावा दे तू है नी। अबे छोरा रे खुरखुणिया लेग जीजे ने गाबा लेग जीजे ने थार भाई भाभी रे गाबा लेग जीजे, घणा पोरे तो के। कोई यूं कियो वो? ए, भुआ मस्त लेवणो ने भतीजा मस्त देवणो, हैं? हारी उमर पीर हूँ लावो ही सो नी। ए, अण टेम रा तो लेगो, मिनख देखी वठे सोको लागी। तो कोई कही कि आ देखो, जाडा पगां री भुआ आई है, जको देखो, खाली हाथ आई है। कोई लायो? गाबा न खुरखुणिया रो कोई लेगणो? ए तो कोई भी आई ढूंढ में जको हैंग लाई। भुआ है तो पक्का तो लेगी जणे भाई, झोंझरिया लेगी, हाथों री माटो लेगी, हैं? के कोई नाम के जको, ए कानों री वाळियो भी लेगजे। मैं तो कहूँ नी, थोड़ो तो लेगी जणी भाई, आधा एक तोला तू कोई विचार कर दीजे, कोई कोई नी लेवणो है, जो मैं अबार थारे धणी ने मोना दूं, जो लेग जीजे तू ऊपर। हाँ सासू जी, मारे मन में वही आवतो है कि हर वगत पीर हूँ तो लावो ही सो, कदी कदी तो लेगा रो मौको मिले, तो इण मौके तो लेगणो ही चीजे, पछे मनकों में अच्छो लागे। अरे मैं घणो ही हमजाऊं विने, वो तो मान जाई। ठीक है वा, वो थारो नीमड़ो घोटे ने दऊं जो थे थारे खील माथे लगा दीजो, ने पछे नी मैं मारे पीर जाई ने आऊं। कोई है कि मां भाभी ने पूछूं पो कि कोई लावणो, पछे पहले ही छोरा रे वने ममालिया लाई ने दो दो आइटम पी वई, जो वने हिसाब हूँ लेगो, जो कोई पेरावी करी तो ही हुल्लो लागी। वाह वाह, तू पूछ लीजे था भाभी ने, जान आ जीजो, नीमड़ो घोट ने दे दे, खील दुखे घणो है, कोजी जगह माथे वियोड़ो है। हाँ सासू जी, वही के हल्दी रा हाग ही थे घणा खादा, हल्दी तो गरम ही घणी करे हैं, थे तो अबके डांट काढ़ी हल्दी रा हाग रा। अबे तू वोट पहला, मैं यूं कहूँ कि मैं पक्की ढूंढ लाऊं, जो अबे बताओ कोई कोई लाऊं छोरा रे। थारे पीर हूँ कोई लावे रिया, जो मने पो बताओ, जो फिर वण हिसाब हूँ मैं ही लाऊं। देखो बाई जी, बुरो मत मानजो, बाकी मैं पक्की ढूंढ कोनी लाऊं बाई जी। थाने ध्यान है, हुआनी रो लीधोड़ो कोई थोड़ी यूं हाले, लेवो जको तो वनो हवायो देणो पड़े। ने पछे थाने ध्यान है, थारो भाई तो डोईटण वास्ते दोरा दोरा मोनिया है कि यूं खर्चो वई, मारे कने पया कोनी। बाकी मैं कियो के पर पहला ही ती छोरो वियो है, जो डोईटण तो राखो, जण कटी मोनिया है, जको अबे यूं करो न थे पक्की ढूंढ कैंसल इस राखो। अरे भाभी, मैं तो हारी उमर लेगो इस रियो नी, मारे तो कोई नी सीजे, हवायो नी देणो, मारे तो नी, अच्छा, मैं मार भतीजा लाऊं, मार राजी, मार मन हूँ लाऊं, मार खुशी हूँ लाऊं, मार भतीजो वियो, भतीजो कद कद वेवे, जो मैं मार लाऊं। और मर्जी वे जो कोई देजो रे, गाबा ही कराजो, भले 21-51 रुपये ही देजो, बाकी मारे तो कोई कोनी सीजे, थे मैं मार लाऊं, मार पक्का लाऊं। बाई जी, थारे तो कोई नी चीजे, पछे हाउजी कई नी पछे, हावरा में तो कई पछे कि देखो कोई लेगो ने लायो कोई ने हैंग पूछी। अरे मैं तो घणो विचार कर री थी, बाकी घणो तो मारे हाउजी इस कियो है कि हारी उमर तो तू लावीस है, भतीजा रे मांस लेगणो ही सीजे। मैं तो मारे नी थारे पामणा तो मोनिया ही कोनी है, तो ही मारे नी मां हाउजी कियो कि मैं मोना दूं, वना बेटा ने मोना दे वे, ने नी मत मां लाव, मां हाउजी तो एड़ो कोनी कहे, मां हाउजी तो कहे लेग बेटा, मां हाउजी तो घणा ही सोका है। पर ठीक है बाई जी, अबे थे पक्को लावणो चावो न थोरी भतीजो वियो तो थोरी हूस है, तो वा अबे थोरे हूस ने मैं कोनी मारू, ने थोर मर्जी जू पड़े, थोरी जिती हरदा वे जू लई जो, ने मारी हरदा वे जू मैं हीक पी दोला। ठीक है भाभी, वा मैं जाऊँ, मारे घरे काम ही घणो है। हाँ, बुलायो मने। बेटा, यूं कहूँ के थू केड़ी वेंडी बातों करे? बीनणी रे भतीजा रो ढूंढ है, जको पक्का तो लेगणी ही पड़ी। तू पक्का ले जाओ, ना क्यों दे? माँ, थने ध्यान है, धंधा हाले कोनी न भाव घणा है होना चांदी रा, न कोई होना री लेगो रकम न कोई चांदी री लेगो, महंगाई घणी है, ने मारे कने अबे नी है, है कोनी पया, पछे अण वास्ते मैं तो नट गयो। ए, वेंडा ही से कोई थू, थोड़ो घणो थने ठा पड़े कि नी पड़े? नी, देख, हुआनी रो तो कोई कोनी राखे। आधो तोळो लेगो तो हवायो फासो मिली, हवा तोळो मिली। काला, महंगाई इतरी वधियोड़ी है, होनो कतरो, हवा तोळो होनो आई अपोरे, हैं? वेंडी बातों करे। आधो तोळो अटी वटी कर ने पो लेगो। 4-5 दन में आई जाई अपोर तो। ओ तो एक तरह इन्वेस्टमेंट वियो रे। तू तो घणो ही कहे ने पढ़िया लिखिया हो ने, थे कोई पढ़िया लिखिया रे, थोरे वास्ते तो मां होशियार हो। अरे माँ, एड़ो दिमाग तो था कने ईस है, मने थोड़ी इतो ठा है। अरे बेटा, मारे दिमाग री तो बात ही निराली है। थने कोई लागे मारे टोपस ने, कंठी ने, पुणसी ने है जको कोई थारे दादी लाया कोई मारे, हैं? के थारे दादा लाया मने परणाई जणे? कोई कोनी लायो, एक टीको लायो तो खाली माथा माइलो एक टीको परणाई जणे। जको ई थारे ने काकू ने परणाया के, जणे नी थारे काकी लाणी थी, जणे मारे हऊ मने नी पोटाई पोटाई ले लियो पासो। के बेटा थार देरोणी आई जाई, थार देरोणी चढ़ावणो पड़ी, तू दे दे वो टीको, अने वा देरोणी आई जण पाछो दे दो, अने एड़ा पोटान लीधो, अने पछे वा देरोणी तो चंट आई, माथा माथली आई, जको कोई मारे टीको दीधो ने कोई बात। ओ तो कोई है के मारे थारे नी मामा रे छोरो वियो के जणे यूं री यूं लेगो तो मैं तो ढूंढ में 1 तोलो लेगो तो, वण टाइम तो को भाव ही तो है तो कोनी, जो 1 तोलो लेगो जको 2.25 तोलो ला पाछो मारे भाई करायो मारे। हे माँ, यूं वे कोई? हाँ तो पछे हुआनी रो कुण राखे? हुआनी तो हवायो पासो देणो वे। जणीस तो पछे थारे तीन तीन मामा है, तीनों रे नी सोरा विया जण ढूंढ कीधी जण मैं तीनों रे पक्का लेगा जणे देख मारे इतनी रकम वी, एक मामा टोपस कराया ने एक मामा कंठी कराई ने एक मामा पुणसी कराई। जणे मारे कने तीन रकमो है, बाकी मारे कोई परणाई जदी रो कोई कोनी। वो टीको है तो जको थारी काकी हेठो करने बैठी, कोई पछे घणो ही मांग्यो था काकी कनु, जो कहे के थे वो एड़ा भोळा, जो हमें मने यूं कहे के थे वो एड़ा भोळा, जको हऊ रे मांग्यो दीदो, मैं तो कोनी दऊं, के मन तो परणाई जणे सडाई, जको मैं क्यों दऊं? एड़ी संट सालाक थारी काकी है। माँ, बात तो हासी है, बाकी आधा तोला वास्ते पया हऊ सीजे, देख भाव घणा है न कटू लऊं, मा कने इता पया कोनी अबे। देख, मारे गुंजी कीधोड़ी है, जको थोड़ा तो मैं दऊं, थोड़ा तू अटी वटी कर दे, ने पछे वा रकम आवे जको पछे मारे सीजेला। हाँ माँ, ठीक है वा जणे, मैं तो इने कह दूं, देख थारे तो भाई रे लेगणो तो जो लेग गयो न माँ दीदा तो पया जको दे दे ही थाने तो, ना कोनी के। वा जणे काले होनार कन जाए जण मार कन लेन जाजे। दे थार लुगाई ने कोई लाणो जको, दोई जणे जान ला दीजो। ठीक है वा, मैं वनु बात करूं। आ देखो मारे भतीजा ढूंढ री हीक। हाँ ले बता बींदणी कोई दीदो? सासू जी, दोई जणा रा गाबा ने 3100 रुपया। अरे बींदणी, रकम री बात कर, रकम कोई दीदी? सासू जी देखो नी, आ वीटी दीदी है। ए, आ वीटी? आ तो कोई 2 ग्राम री कोनी लागे री है। आ कोई टाबरो री है? हाँ, लाडूड़ा रे। कोई आ हीक दीदी थारे भाई भाभी? हाँ सासू जी, बढ़िया है नी? मैं तो नी इतरो होशियो ही कोनी तो थे करो कियो तो के भुआ मैं तो रोज लावी से पीरू, हैं? भतीजा ने मस लेगणो कदी कदी तो मौको मिले, जणे पछे मैं तुम्हारे लेगो, ने तो ही देखो मारी भाभी, ये तो दीदी रकम वीटी दीदी। ने वा माय ले जाइन रख तू। ए माँ, मुंडा में माखी घुस जाई, मुंडो तो बंद कर। ले, थारो इन्वेस्टमेंट गयो अबे। ए, थारा हावरे अतरा कंजूस है, वो तो नी देख्यो। हैं? हुआनी तो हवायो देवे, ने ई जको इतकोक देन मेलिया, हैं? इन वैसे तो वत तो मारो नुकसान व्या, मन नहीं थारा सोरा, मने जको मैं मार पया दीदा, जो मार गुंजी रा पया मन मार पास दे दीजे। को करूं? आ 2 ग्राम री वीटी नी वई। ई देख, पया तो मार कने है कोनी, वटे लेगा जको लेगा ने पाछी तू कोई कियो तो रकम आवे जो दईजे, तो बा वीटी अबार मैं इने कहूँ जो थने दे दई। अबे मैं जाऊँ, 2 दन विया वटे हावरा में काम कराए, मारी दुकान हमालनी पड़ी, अब दुकान जाऊँ। ए भाई।